जय जोहार संगवारी हो, का हाल हे? मैं हूं अमित चौहान और आप मन के स्वागत करथों अमित फॉर छत्तीसगढ़ में। और आज मैं आए हवं एक नवा ट्रेलर के बारे में आप मन ला बताए बर, जेमा हंसी ठिठोली और डरावना के झनझनाहट दोनों भरपूर मिलथे। हाँ संगवारी हो, मैं बात करत हूँ भूल भुलैया 3 के ट्रेलर के बारे में। आप मन सब जानते हो कि भूल भुलैया सीरीज के आजकल एक जैसे आइकॉनिक हॉरर कॉमेडी बन गए हवय। पहले फिल्म में अक्षय कुमार के चुटीला किरदार और मंजुलिका के डरावना छाया कैसे हमन भुला सकत हन। फिर भूल भुलैया 2 में कार्तिक आर्यन जबरदस्त कॉमेडी ले सब ला हंसा दिस। अब भूल भुलैया 3 के ट्रेलर देख के लागथे कि हंसी और डर दोनों के डबल डोज मिलने वाला हवय। ट्रेलर के शुरू में एक पुराना हवेली के दरवाजा खुलथे और हमन ला देखे मिलथे नवा किरदार मन दिखथे, जौन हवेली में रहस्य ला सुलझाए बर कोशिश करत रहिथे। फिर असली मजा तब शुरू होथे जब मंजुलिका के फिर से वापसी होथे और डबल डबल विद्या बालन के साथ माधुरी दीक्षित भी। ट्रेलर में हंसी और डर के जबरदस्त तड़का है। कार्तिक आर्यन अपन पुराना अंदाज में हंसी मजाक करत रहिथे। फिर एक सस्पेंस वाला मोड़ घलो दिखथे, जौन फिल्म ला अउ इंटरेस्टिंग बनाथे। कार्तिक के किरदार में अब घलोक सस्पेंस हवय। फिर देखे में लगथे कि ये दफा ओमन हवेली में कोई पुराना श्राप ला जाने के कोशिश में रहिथे और मंजुलिका वो ह फिर से सब ला डराए बर बढ़ाए बर आ गिस। एक इंटरेस्टिंग बात यह है कि ये दफा कहानी सिर्फ हवेली तक सीमित नहीं है। ट्रेलर में देख के लागथे कि राज और रहस्य अब अउ बड़का होवत जात हे। कुछ नवा भूतहा किस्सा घलो ये दफा जुड़ जाही। और सुने में आवत हे कि पहले फिल्म के कुछ इमोशनल जो सीन हवय, जो पुराना बढ़िया सीन रहिसे, ये दफा ओला रिक्रिएट यानी फिर से बना के जोड़े जात हवे। संगवारी हो, आप मन ला तो पता हवय, भूल भुलैया सीरीज के असली ताकत हे एमा हंसी और डर के जादू के जुगलबंदी भरपूर मिलथे। जब मंजुलिका के डर ला देख के आप मन घबरात होइहा, तब कार्तिक आर्यन के कोई फनी डायलॉग आप मन ला हल्का कर देथे। दूसर इंटरेस्टिंग बात ये है कि भूल भुलैया 3 के शूटिंग दौरान कुछ अजीब अजीब घटना होत रहिसे। अब सच है कि बनावटी का पता, लेकिन अचानक से बत्ती गुल हो जाना, अजीब अजीब आवाज आना, जेन ला सुन के टीम के लोगन मन थोकन डर जात रहिन। अब कैसे लागथे फिल्म के कहानी में होवत कुछ असल जिनिस सेट में घलो होत रहिसे का? कमेंट करके बताओ। ये सब कुछ सच हवय या सिर्फ इत्तेफाक, ये तो नहीं जानत हवन। फिर ये फिल्म के माहौल ला अउ घलो डरावना जरूर बनाथे। अब ये फिल्म ला देखना बहुत मजेदार होही। आप मन कैसे बैठे हव? मंजुलिका के वापसी बर तैयार हो जाओ और भूल भुलैया 3 के ट्रेलर देख के एक्साइटमेंट ला अउ बढ़ा लेव। आप मन घलो फिल्म ला देखे बर एकदम तैयार हो जाओ, काबर के फिल्म आप मन ला हंसाथे और डराथे दोनों करही। त संगवारी हो, ट्रेलर कैसे लागिस कमेंट करके जरूर बताओ और ऐसने इन्फॉर्मेशन अपडेट पाए बर हमर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलो। मैं हूं अमित चौहान, फिर से आप मन ला मिलहूं नवा रिव्यू के संग में। तब तक के लिए मंजुलिका से बच के रहिहा।